जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। हमर घर के टूरा ह बिहनिया के निकले, अतना बेर ले दर्शन नइ दे हे वो। ओकर ददा ह घलो निकले बिहनिया के, कोन जन काकर घर जाके खुसरे रथे ते। यहू माइक वाले मन ह बड़े बड़े लगा दे। अमराय नहीं तइसने। ए, कोनो कर हवस रे? कोन जन कहाँ गे हो तई? हमर घर के टूरा ल देखेस का दीदी? अई नहीं देखे हस ओ? कोन जन काकर घर जाके खुसरे हो, टूरी मन सन जाके खुसरे रहिथे। अई कोनो कर हवस रे? अई हो। मंजन घसेला। जाबो न दीदी ओ। मंजन घसेला चलो जाबो न। मंजन घसेला। मंजन घसेला चलो जाबो न दीदी। मंजन घसेला चलो जाबो। ये दे पीच पीच फूंकबो अउ पचरी ला रंगाबो न दीदी। पीच पीच थूकबो अउ पचरी ला रंगाबो न दीदी। मंजन घसेला चलो जाबो। मंजन घसेला चलो जाबो। मंजन घसेला चलो जाबो न दीदी हो। मंजन घसेला चलो जाबो। मंजन घसेला चलो जाबो न दीदी हो। हाय हे राम, हे भगवान, हे कृष्ण, हे बलराम। अई ते कोन हरस दाई? अई? कोन हरस ओ? कस रे, दाई घला कहाथस, कोन हरस घला कहाथस? औरत हरों रे, औरत। नहीं वो, वइसन नहीं कहा, ते मुड़ ला घूम घूम ले तोप डरे, तेकर सेती पूछत हंव। ये हमर परंपरा हे वो, परंपरा, तेकर सेती मुड़ी ढाके हन हमन। अई, त इसने वहाँ गला काट ले तोपे हो। ताऊ का आता रे, तुंहर मन सही पढ़े लिखे मन अइसने नहीं करे। अई, आजकल तो सात घाव से मुड़ अतरो नहीं करे। अई, कइसे कहत रहे वो? काकर घर के हरस कथंव? काकर? अपन डउका घर के हरन। कोन पड़ोसी घर के हो रथे रे तो छिनार नहीं तो का बतावंव तइसे लागथे। काकर औरत हा अपन आदमी घर के रही। वइसन नी कहांव, मुड़ी ल गुमगुम ले तोपे हस, तेकर सेतिन कहात हंव। तेकर सेतिन कहात हंव। त कइसे कर डारों गुमगुम? बता तो, लक्ष्मण हा अपन भौजी के मुंह नी देखे रहिस दाई, रामचरित मानस पढ़े हो नहीं हो? रामायण हो। आई, लक्ष्मण सफो ल चिन डरिस, अपन भौजी के नथनी ल नइ चिन्हिस, जब खोजत रहिस त। मुंह नी देखे रहिस रे। ओ हमर सनातन धर्म ग्रंथ में लिखा हे, मुड़ी ल ढांकना चाहिए। आजकल सब अपन घर वाला के मुंह ल देखथे। अच्छा, ओकरे सेती सफो नंदात हे, हैं? ओकरे सेती सब दुनिया कहाँ से कहाँ जात हे, मोबाइल में मरत हे। नान नान लइका, हैं? जनम धरते भर मोबाइल ल धरा दे हे। दाई अपन अलग मोबाइल में व्यस्त, ददा अपन मोबाइल में व्यस्त, लइका बर अलग मोबाइल। हमर घर के नानचुन गुड्डू ल देखेस का दाई? त तोर गुड्डू के मैं ठेका लेके आंव? अइसे तोर घर के गुड्डू ल ते जान कहाँ आत, कहाँ जात हे। मोला पूछथे जानो मानो मोर नहीं, पैदा वो करे। कोनो कर खेलत रही ते देखे होबे का, अइसे कथंव। इहाँ तो पारा भर में कतरो लइका खेलत हे। त ओकर टूरी मन कर ओकर बांटी जीत खेलत हे एक झन ह। ते बताओ ते काकर घर के हरस ते हा? के घांव बताओं कथों मैं कथों। अपन घर वाला घर के हरों, काकर घर के रहूं रे? छिनार नहीं तो। तोर घर वाला के नाम ला बताबे तब तो जानहूं काकर घर के हरस तेला। टार दई, हमर छत्तीसगढ़ में अइसन घर वाला के नाम नहीं धरे। कइसे ढंग के गोठियाथे त कइसे नाम बता देबो रे? ले, ते बता तोर घर वाला का नाम हे? हमर घर वाला के पलटन नाम हे। हाँ त रे, कोन जाने कते कर समाबे धारे धार बोहाबे रे। ऐ, घर वाला के नाम लेथे छिनार हा। केते अपन घर वाला के नाम लेत होही वो? आजकल सब लेथे, लेथे नहीं दीदी? हाँ। ओ देख लेथे कहाथे। ओकरे सेती तुम्हर कम हो जात हे रे। लेथे कहाथे, लेथे का। वइसने नाम ले लेके पूरा बिगाड़त हे परंपरा ला। ले बता ते काकर घर के हरस तेला। अपन घर वाला घर के हरों। 10 घांव हो गे, काकर घर के, काकर घर। आई, नाव बताथे त नाव बताए के सुग्घर अकन तरीका हे। त ले बताबे तब तो बताबे जानहूं। तब तो जानहूं, त उही ल पहिली नइ पूछा, दिन भर हो गे काकर घर के, काकर घर के घोरे जात हस। तमाशा करत हस, बठवी नहीं तो नान चुने फेर मुंह देख। अरे, मैं बतात हूँ बेटी, नाम कइसे बताथे हमर छत्तीसगढ़ में? हैं? ते सुत उठ के कहाँ कहाँ ल बहारथस? परछी ल बहारथन, दुआरी ल बहारथन। अउ कहूँ करा ल नी बहारस घर में? खोर ल बहारथन। हाँ, ये आखिरी में का के हे? खोर। अउ जोर से सुत उठ के लागथे त केते डहर जाथस? बहारा डहर। हाँ, अउ दूनों जोड़ दे। खोर बहारा। ए रे, ये मोर घर वाला के नाम हे, अइसे बताथे। त वइसने नी किथे सो? अइसने नी किथे ला, तुंहर मन टाइप के रही रे। हैं, पढ़े लिखे गंवार नहीं तो। ए बता, हमर गांव में वइसने काकरो घर के नाम नहीं ते तोर मुंह ल देखाबे कि नहीं देखास? टार दई कोई देखा दूहूं, मान लो बात एक गांव भर के हाथ जवान जवान टूरा मन बइठे बेहोश हो जाही, कोन संभालही रे? 108 अइसने लेट हे। ओकर ले आगू डिलीवरी वाला मन पहुंच जाथे, मीशो ऐप मन हा। ए ते दिखाबे कि नहीं दिखास? टार दई, आज तक हमर घर वाला हमर मुंह नहीं देखे, तोला देखाबो? लास्ट बार बोलत हों, दिखाबे कि नहीं दिखास? नहीं देखान, नहीं देखान, नहीं देखान। अरे काहे नहीं? मम्मी डर गई, मम्मी डर गई, मम्मी डर गई, मम्मी डर गई। तहूं रे करहा डरवाथस। एकर बर ना अलग से माइक दे करो, एकर कालहर वाला। हैं? कालहर वाला दे करो उनका, एक हे, कभू अइसे हो जाथे, एकर आथे तहन, फेर अइसे करे लागथे। दिमाग खराब हो जाथे ना यार। एक तो हमला सीना तान के बात करे के आदत हे। त झुकेगा नहीं साला। क्या समझते हो? एकर 1000 काउंट पे मैं को अलग जी। डॉक्टर अपन परेशान। अरे मम्मी, ओकर चक्कर में बेलहा गे रहेंव मैं। ओ काकर साड़ी हरे रे, पहिने रहिते हा? अब फेर बताहूं, औरत के, टूरा जात मन ला देखे हस कभू पहिना? त काकर घर के ल पहिने हस कथंव रे? काकर घर के ल पहिने हस? ए ह संतोषी भौजी के हरे। त ओला कइसे पहिन लेस? अइसे पहिने। अब भइगे रहन दे, पहिन के मत दिखला। तमाशा कइसे पहिन? अरे का कारण से पहिने हस? अइसे पूछ ना। जइसे हाइट हे तइसे बुद्धि घला हे तइसे लागथे का? हाँ ना भाई, कोन जने एकर दाई ददा का सोच के बिहाव करिस, मोर बाप का सोच के मानिस एला। बोल ना, का गुरु गुरु घुघुआ बरोबर देखत हस? तेरे कहाँ के नहीं? पूछे हों तेला बतात नहीं हस। अच्छा, एला पूछे मम्मी? अरे बाप रे, इतना परेशानी मम्मी। ओहो, आ भकरस ले दे। बजार तरिया म वो। अब मिल गे, खुसेर दिस, कहाँ? भवन में। हाँ। आलू बरबट्टी रांधे रहिस। आलू बरबट्टी रांधे रहिस मम्मी। ओकर बाद रे? वाह, एकदम कुकरी बरोबर रांधे रहिस। त अब मैं रहेंव ते मार दू तीन घाव पेल के खा देंव तरीका से। बरबट्टी ह सही गे। आलू ह पूरा पेट के वातावरण ला खराब कर दिस मम्मी। ओ, जब तो हुर्रा मारिस, ए दादा, केते डहन जाओं, कइसे करों, केते डहन जाओं, कइसे करों? तरमीर, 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 ए डहन जाओं, ओ डहन जाओं, ओ डहन जाओं, ओ डहन। देखथों, ए दे कर साइड में होटल वाले को। हाँ, हाँ। ओकर जग माढ़े रहय। ओकर जग ल धरेंव, पानी ल भरेंव, तन तीन, तन तीन तरिया डहन गेंव। तन उ डहन निपटे हस रे? हाँ, काला निपट डारबे। उहाँ त लेके पानी ले जग ल मढ़ाएंव, देखथों जग के पानी पूरा गायब। दिमाग खराब होगे। आपके इस इंटेलिजेंट बेटा ने उसमें रिसर्च किया। का रिसर्च करे हस रे? आखिर पानी गायब हुआ तो हुआ कैसे? रिजल्ट क्या आया पता है? का आइस हे? ओ साले जग में भीतरी डहन नानचुन छेदा रिहिस, पूरा पानी गिर के जावत हे। त कइसे करे हस रे? पानी ह गिर गे त? फेर तन तीन, तन तीन आवत रहेंव। मोर दिमाग खराब, का करों रे, बस एला अइसे धरेच रहंव मैं। हाँ। ओ, आतेच हों, आतेच हों। देखथों संतोषी भौजी के लुगरा सुखो हे रे। हबरस ले धरेंव, फट ले, फट ले लपटेंव। ओकर बाद फेर तन तीन, तन तीन गेंव, तब तक जाके देखथों तरिया पार में महिला मन नहाए चल दे मम्मी। मोर दिमाग खराब, ए पार देखथों खाल्हे डहन महिला मन, ओ पार महिला, दिमाग खराब, महिलाच महिला। गेंव मुड़ी ढाकेंव, बइठेंव, निपटेंव, वाह भाई, हाय लागत हे। अब बने लागिस? बने लागत नहीं त का हे? तुमन तो वहाँ छेना मन ला धर के रखे हो, सरकारी शौचालय बनाए हे, 12-12 हजार रुपया दे के बनवाए हे सरकार ह, छेना लकड़ी धरे बनाए हे। त जगह नहीं रहिस त धर देन। जगह नहीं रहिस त धर देन। अउ कोनो आधा रात के रात बिकाल के लागे त मैं छेना के ऊपर में जाके बैठूं? ले होगे ते होगे, तोर ददा ल देखे हस कि नहीं देखे हस? नानचुन से बचपन, आज के साल के हो गेंव देखत देखत। कोनो डहर जावत देखे हस रे? हैं? वाह, जावत देखे हस, ओकर बारे मत पूछ। हैं? सुत उठ के ये मितानिन घवा मुंह धोथे। मुंह धोथे? मितानिन घा मुंह धोथे, के घाव बताओं? ओकर बाद, ओकर बाद, ओ पंच घर, पंच घर जाके उहाँ चाहा पीथे, दूध चाहा। आन दे रे, ओकर मजा ल बतात हन। ए, मजा का बताबे, सजा सुनाबे ओला। अउ हो सके जिनगी भर के सुनाबे। त ते का जानथस? कुछ नहीं जानस। त ते का जानथस रे? ले न बता ना। हम बहुत कुछ जानथन। ले न बता न त। लेकिन उससे पहले, can you give me 10 rupees, please? का? 10 रुपया हे का? दे तो कहत हूँ। पहली तोर ददा ल बुला के लाबे, तब देहूँ। पहले 10, पैसा नहीं है कैश में, तो ऑनलाइन में बार कोड भी रखे बेटा। पहली जा तोर ददा ल बुला के ला, तेकर बाद देहूँ। कैश या तो डिजिटल पेमेंट, डिजिटल इंडिया बन गया है मोदी के आने से। ले, ले, ले। ये छुट्टी नहीं तो धरे छे अउ नहीं छे, धरे अउ नहीं छे। ले चल ना, जा ना, त मैं बाप ला खोज के ला। ले जल्दी जा। हैं? त नहीं सुनस? काला रे? अइसने ये भुलाए के बीमारी तुंहर मन के मारे मैं परेशान हों साले। ले न बता रे, ले न बता। ओ डहन बाप भुलाथे, ए डहन कते दिन मोला मत भुला जाहू। नहीं त आगी देवइया नहीं रही, मरहू ते। तोला कइसे भुलाबो रे, ले न बता रे। ले न बता रे, दिमाग खराब। ओहो, ओ दिन के बात हे मम्मी। कते दिन के रे? अरे ओ दिन के ओ पइत के बात हे। हमर यहाँ पिताजी हा तरिया बाजार में मैं देखे हूँ मम्मी, कोन जानी कोन टूरी जात के हाथ ला धरे रहय अउ मार खड़दिंग खड़दिंग बाजार भर। घुमात रहय वो। त कइसे मुही ल घुमा डरबे? अरे प्रैक्टिकल बतात रहेंव ना, अइसन थ्योरी में फेर विश्वास नहीं होय ल धरे। सही में देखे हस रे घुमावत? अरे मैंने अपने इन्हीं दोनों आंखों से देखा। तो तरिया बाजार में हाथ ला धर के घुमात रहिस त घुमात रहिस मम्मी। चूरी पहिने रहिस वो, चूरी हाथ यहाँ कात ले। आज तक हो गे, मोर बर चूड़ी नहीं ले हे, एक ठन टिकली नहीं ले, आन दे ओकर मजा ल बता। हाँ। मीच रहूं घर में नहीं, मीच रहूं। मीच रबे, हाँ, वो, आज तो नहीं। अरे चूड़ी लीस त लीस मम्मी, ओकर बर लुगरा लीस वो। लुगरा? लुगरा लीस हे, 850 के। देखत हस दीदी, ओतका दिन के हा मोर बर एक ठन साड़ी घलो नहीं ले हे। अरे बाप रे, लुगरा लीस त लीस मम्मी। ओहो, मैं का देखथों, दूनों झन घूमत घूमत कोंटा म खुसर गे। कोंटा में? उहां निकलिस त दूनों झन के मुंह लाल मम्मी। कैसे रे? तोर मुंह करिया हो गे मम्मी, ओकर मुंह लाल लाल वो। बता, तेकर बाद में तोर ददा के मजा ल अच्छा बतात हों, घर में खुसरेच ला नहीं देवंव आज। अरे, फिर आपके बेटा ने वहां पता करने गया, तो आखिर कोंटा में अइसे का चीज हे कहिके। त मैं जाके देखथों, ओ कोंटा में पान ठेला, दूनों झन पान खा के निकले रहा। अइसे अइसे सब हे पिताजी करनी हे। ले जा पहले ओला बुला के ला, हाँ। मैं ओकर बर आरती थारी सजा के रखे अउ जोड़ा नरियर रखबे, जोड़ा नरियर। हाँ, दो ठन का तीन चार ठन रख रे। हाँ, जोड़ा नरियर दूनों माड़ी में फोड़बे ओकर। हाँ। हाँ, ओके मम्मी। हाँ, ले मैं जात हूँ, जा पहले खोज के आत हूँ। ओके, ओके, टाटा मम्मी। टाटा। बाय बाय। Love you. देखे गा, अइसे मोर हालत हे। हैं, दुनिया के आदमी हा अपन लइका ल खोजथे। अब मैं जब से जाने सुने के लइक हों, सुत उठ के मोर बाप ल खोजथों। बता, कभू कभू शक होथे, मैं ओकर बाप हों धुन ओ मोर बाप हे। दिमाग खराब। पिताजी। चलो। डिंग डांग डिंग डिंग डो। का देवारा बे? ए काय बे? ए, ह नवा वाला डाउनलोड करे हूँ, मीशो ले मंगा हूँ। हमर मिंत्रा कथे, सिंत्रा कथे, तो मंत्रा वाले हरे। ऐसे? हाँ। का खाथस भाई? पहली ते नहीं, पहली ते आ अनार कहा तो, आ अनार। आ, आ। कहा तो, हैं? आ। काला कहूँ? अनार। आ, अनार। आ, आ। आ, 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 आम। आ, आम कहा तो? आ, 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 आ। B, B. मोर पेट कैसे गुड़गुड़ाथे भाई। ए, खाए रे उड़ीद दाल, पेट बद बद हा, पेट बद बद हा। तरिया तीर में जाड़ की मारे छर छर हा, मारे छर छर हा। पानी कांदी नहीं मिली, पहुंची बेदरम पत्ता, पहुंची बेदरम पत्ता। आ, पोछे पुना पूछे। आओ, पोंछिस हे, पोंछिस हे। एला पोंछी दूं चांटी, कैसे टाइप के बात करथो यार? अहाँ, उसन नहीं कहना है कथे। बरसात मारथे। कैसे? नहीं कहना है। नहीं कहना है। ते कैसे देवार बोक के घूमत हस? तुमन कहाँ घूमत हो यार? वाह, बता जी, अतरिया के मड़ई कोन जाही? रावण मारबो कि खोजत रहे हो, रावण के रोल करही कहिके ते मिलबे नहीं करे। अउ जूठा जूठा ल खात ह तो शर्म करबे नहीं करे। अरे जूठा के बाद कम से कम खाए ला तो मिलत हे। सोच, तुम्हर हाथ में रही भी तुम्हर नहीं हो सकिस। बा जूठा, साले जूठा खा। जूठा नहीं कहा, बा कुतरा। तुमन ना ज्यादा लहा मत ले, नहीं तो ऐसे कास कास। बबली। ए, रुक, रुक, रुक। एल गाना सुना दे तब भड़कही नहीं भड़के। बबली। बबली बंटी हुआ। बंटी बबली हुई। ओ, बंद कमरे में 20-20 हुआ। हंटी डंटी खेलेगा। साधु। खेलेगा, खेलेगा। तुमन एकरा निकलो नहीं फेर नहीं। का बतावें, दोनों ठन नाक में खुसेर दूं। पंचम ला बताहूँ, पंचम ला। और ना ये कर चीज ना हवन कर दूं। ताश में पकड़ाए रिस, ताश में। तो तोर बाबू ला, तोर बाबू पंचम ला अब नहीं बता, देखबे। जान बता दे, बता दे, चटनी चटा दे। अउ एला बता ते एती काय करत हस? हैं? तोला मनमाड़े ओती खोजत हन, ओती खोजत हन। रावण के मुड़ी में बैठाओ कि तोला खोजत हन। अरे, हमर यहाँ बाप ला खोजत हूँ मैं यार। आए? हमर यहाँ पिताजी ला खोजत हूँ। ओकर फेर ताश खेलत हे। हैं? आए? लाओ का? लाओ। जात भाई लाओ यार, खोज, खोज। पंचम। जा तू, जा तो यार। ये देखे ना, ताश खेलत हे कथे। मैं एकर ताश खेले में परेशान हो गऊ। हल्का फुल्का जायदाद बाँचे हे, तेकर लिए मैं जियत हूँ। त ये आदमी ताश खेल खेल के उरकात हे। हैं? चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। पिताजी चलो बुलावा आया है। सियान सामरथ आदमी ल का रावण बरोबर मारे लेगत हो ये मन। अरे, ओ ते कैसे करथस रे? ओ पिताजी। ओ बेटा। ओहो, वाह रे मेरे पापी ने। मेरे देवता समान पिता खड़े हैं। हाँ। तू देख नहीं पाया। ओहो पिताजी। काय बेटा? आपके चरण कहाँ हैं? यहाँ रे, यहाँ। प्रणाम पिताजी। खुश रहो। ये कौन सा स्टाइल है रे? ये कौन सा स्टाइल है? हैं? ये हा जैकी चैन वाला स्टाइल है। जैकी चैन वाला स्टाइल है। हाँ। सुनत हस? का सुना ना? ये काला धरे हस, कैसे दिखथस रे? एला कहेगा? हाँ? This is बाबा जी का ठुल्लू। वाह। ओ टूरा मन खात रहिस नहीं। अरे। टूरा मन खात रहिस हे। ओ नंगा हूँ मैं। अरे काकर घर के लइका सब कैसे कपड़ा लत्ता पहिरे काकर? तुम्हार घर के थरो। नीचे लेड़गा हो जाबे का रे? ओ, एला ओ टूरी मन चीर दी, तेल मैं का करूँ? वाह। अउ स्कूल गे रहे? ओ, स्कूल के नाम मत ले, दिमाग खराब हो जाथे। काबर? ओ मैडम ठीक नहीं है। ये ले। कैसे होगे मैडम हा? कैसे होगे? सही सही बताबे त ये मारथे। अब का मारही तोला? ध्यान नहीं होही पढ़ाई में। ध्यान नहीं रही, सही सही बताबे त ये मारथे। एक दिन स्कूल में गया पिताजी। हाँ? अउ वइसने गयो नहीं, तन जाते भर अपन वहाँ श्याम पट में लिख दिस महाभारत। बड़े लिखिस। पूछिस, "इसको किसने लिखा बेटा?" त का बताए? सही बताओ त ये मारिस। तब का बताए तेला बताबे का? मैं बताया ओला, "इसको आपने लिखा मैडम," ऐसे कहे। बने के? अइसने तो मार नहीं खाबे। तो बने के हूँ काका? अरे भैया, मास्टरिन हा श्याम पट में लिखिस होही, महाभारत को किसने लिखा? हाँ। तो उसने तो पढ़ात होही का जी। तो वइसने पढ़ाथे तो बने पूछना चाहिए। अपन लिखिस तेला अपन लिखे के हूँ। अरे वो लिख के पूछथे प्रश्न, समझे कर न ते हे। का प्रश्न हे, ले बता। अरे भाई, महाभारत ला महर्षि वेद व्यास लिखे हे। अच्छा, ग्रंथ के बात। रचना करे, रचना। महाभारत जेला ग्रंथ। गणपति महाराज हा लिखे हे ओला। तो महाभारत ग्रंथ को किसने लिखा, पूछना चाहिए नहीं। वो पूछिस ते गलत हे, धुन मैं बताहूँ ते गलत हे। ओ, मास्टरी ले ज्यादा ही होशियार होगे। का समझता, तलवा जलवा समझतस का? हैं? अइसने एक दिन स्कूल में गए। अउ का होगे? अउ पूछिस। का रे? दिमाग खराब होगे, मुड़ी ल गड़िया के बैठ गे रहूं। हाँ? सही बताबे त ये मारथे कि क्या? तो का कही? तनऊ कहाथे, "अरे तू बता रे, तू अच्छा बताता है," ऐसे कहाथे। होशियार किहिस होही तोला। त कैसे? त का कहे? पर मैं बताए वाला। काय बताए? स्कूल में आ गई मैडम, हाँ? मैंने लगाया। ये ले। अबे स्कूल में पढ़े ल जाही, अउ जा पढ़े ल छोड़ के आगी लगाही, त कते मास्टरिन ह तोला बने कही? मोर गलती हे काका? कचरा ल धरा दे रे सकेल के किहिस, वो कचरा पूरा स्कूल धर ली, मैं का जानों? त ओतका समझदारी नहीं होही तोर के? एक दिन अइसने पूछिस। अउ का पूछिस? जिंदा रहने के लिए क्या क्या जरूरी है? ये ले। का बताए? मैं टेबल तरी खुसर गे रहेंव। वाह। सही सही। त टूरा मन बता दी, टेबल तरी है, हाथ मैडम है। बता ना रे, जो आता है वो बता, निकल बाहर का। हाँ, बने किहिस। बने किहिस, सही बताबे त ये मारही, बने किहिस। त बने किहिस गा। त वहू ल बताए। का बताए? जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम। ऐसा लड़का होना चाहिए। मुलाकात जरूरी है सनम। कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम। बेटी ल भोंक देते तइसे लागथे। का होगे ता? जिंदा रहे बर वइसने जरूरी हे कहाथे। तो जो आता है वो बताओ, कि हम बता दें। अरे बेटा, जिए बर आदमी ला वो चीज के जरूरत नहीं हे। का चीज के जरूरत हे? अरे पंच तत्व के जरूरत पड़थे, तब आदमी के सांस ह चलथे। अच्छा। समझे? अइसे बात हे? क्या? अब मैं का जानूं? अच्छा, ये बता। हाँ। ते हा घर ले बिना बताए काबर जात हो बस? त कब खेत खार जाहूं त मैं बता बता के निकलत हूं जी। हैं? मोला रोज सुत उठ के परेशानी झेले ल पड़थे, पता हे ना? हैं? मम्मी तोला 1 मिनट नहीं देखे, छटपटाथे। वाह। ओला मिर्गी आवत होही। मिर्गी नहीं आय, इतना तोर से मया करथे। ये बात। 1 मिनट नहीं देखे ता, कहाँ हे तोर बाप, कहाँ हे तोर बाप, कहाँ हे तोर? त मोला नहीं पूछही त का दूसरे ल पूछही रे? नहीं, त पूछे बर नीचा दिखत हो मोला। अउ कोला पूछही त का? अरे दूनों सात भांवर ला परे हो, सात वचन ला हारे हो। हाँ। अब एक दूसरा के कोई पता च नहीं। या। अरे उही मया हे बेटा, त ते चिन्हा हस रे। अइसे? हाँ? पिताजी। का रे? दे, 10 दे तो। अउ का खांगे रे, चाटत तो हस। अरे ये कुछ देर बाद उरक जाही ना, मैं ओकर फोटो लूं, फोटो जीत खेलहूं। तोर मारे सबो झन के मुंह में पानी आगे होही। अब आए होही त आए होही, जेला जरूरत होही, आके लेके जाही। त ते 10 रुपया ल कइसे करबे? हैं? खजानी नहीं खाबो, फोटो का फोटो लूं के? नहीं धरे हों रे। दे ना, नहीं फेर दाई के बारे में नहीं बताऊं। हैं? अरे, अरे, अरे। आ, आ, आ। देखे ला चट्टा। ये दे, दे, दे। जल्दी। धर, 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 धर। जल्दी। अउ बता बेटा, काय रे? का बात हे तेला बता, बता, बता। अरे बाप रे। अरे। वो समय पिताजी। कते समय रे? वो समय आप नहीं होय रहे हो। इले। नहीं, नहीं, मतलब आप घर में नहीं रहे हो। मैं घर में नहीं रहे हूँ। आप घर में नहीं रहे हो। वो समय के बात हे। वो समय पता नहीं। हाँ। मम्मी, हाँ, कोन आदमी लाके सोफा में बइठारे रहय। अउ मार हाँस हाँस के गोठियात रहय। हाँस के रे? हाँस के गोठियात रहय, गोठियात रहय। हाँ। ओकर बर खीर, पूड़ी, बड़ा, सुहारी, दुनिया भर के बनाए रहय गा। अतिक व्यवस्था रे। इतना व्यवस्था। वो बताओं कथम बे, अउ अपन हाथ से खवात रहय। अउ हाथ से अउ खवात। हाथ से खवात रहिस पिताजी। अरे, हो गया ना, पेट भर गया ना, अइसे कि कहय त मम्मी का कहय जानथा? पान घलो रे। हाँ, त मम्मी का कहय जानथा? हाँ। थोड़ा सा और खाइए ना। ओहो। थोड़ा सा और खाइए ना, अइसे कहय। अतिक पान बोले रे। हाँ, त का समझता ते? तोला का पता हे? ते चल ले ले आज ना, ते चल तो खड्डा हो, आज चुप करे। ए, चल तो सही। अरे ओकर मजा ल बताहूं मैं, चल। चल, चल। दे, ना हो। ले चिल्ला। अये पाछो। अरे कपाट ल उघार के ये डहर जल्दी नाचो। मैं जानत हों, ए टूरी जात मन के सीरियल प्रॉब्लम। मैं बतात तोला, भीतरी में खुसर के कपाट बेड़ी ल देख, लगा, देखत होही। का देखत हे? ये रिश्ता क्या कहलाता है? हाँ, अतिक बड़। हाँ। 50-60 इंच के टीवी ले हों ना, हाँ। वही मॉडल दे होही वो। हाय, शादी तो हो गए, दुनिया जाना शादी के बाद पति पत्नी कहलाथे, तब ले देखत हे, ये रिश्ता क्या कहलाता है? हाय, अउ देखत होही इस प्यार को क्या नाम दूं, यहाँ दे हो गए होगा। अउ का नाम दे डारही? हैं? अउ देखत होही प्रतिज्ञा। हाँ। कोन जानी सात वचन ला हार डरे हे। अरे सात कटकटावत हे रे, मोर जल्दी बोला तो दाई। ओकर बाद भी का प्रतिज्ञा करे के बाँचे तुम दोनों जानो। अरे बोला ना, चिल्ला ना रे। अब बाबू के घर वाली बाहर निकल। ओ भाई गे नागिन। अरे ये पाँचो। नागिन देखत होही अउ खोली में कझन बैठ के फूस फूस करत होही। मोर शरीर दनदना गे रे, आज नहीं मैं तो बरसाई दूं तइसे लागत हे। नहीं बरसाई दे, चाट के ओला एकदम क्लीन करो का, देखा तो डंडा ला। अतिक पान हे तोला का, कइसे दिखत रे? तेल पिया हस? तेल पिए हे, सब पिए हे, आज तो ना बतात हमें हो। अरे यार वो! ते डहर गे होही कथम। मैं तोर जगह रहतेंव नहीं। ये चलावत हमर। जाने मैं तोर जगह रहतेंव नहीं। अतिक बेले खोली में खुसर के घिल्लात निकालतेंव। त ते तो कर लइका जान लाती हे। नहीं, त लइका हों ना, सम्मान करे लगथे माता के। या। बाई होती तब बतातेंव। अरे ये पाछो। कइसे सेप्टिक में बइठे रहेस का वो? ये टूरा कहत ते बात हे, सही हे। का बात हे? बताबे? मार चिल्लावत हव। अरे वो खीर पूड़ी वाला बात सही हे त नो हे, तेला बता अभी ते। खीर पूड़ी? मैं कते दिन खीर पूड़ी रांधे रहेंव मैं हा? अरे खीर पूड़ी रांधे कहत हे, टूरा बताय हे। ते मोला का घुघुआ कस देखथस, ओकर से बात चलत हे, ओकर से बात करो न भइया। ते बताबे त नहीं बतास रे? हैं? मैं काला बताऊं? अच्छा, ओ दिन के किथस, मोर भइया हा तीजा लेगे बर आय रहिस, मैं भाई के, मैं जात हूँ भाई के। तुमन निपट के समझौता खड़े रह, एक खड़े रह। ए डहर, ए डहर। आओ, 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 आओ। आओ, आओ, कुछ नहीं रे। खाइए ना। ते बता, मैं छपड़ाई दूँ तोला फेर। ते बता पहली वो बात ले बता। ते हा पहली ओला छोड़। पहली ते बता, ते काकर हाथ ला धर के किंजारत रहे बाजार में? मैं हा? हाँ? ये कइसे उल्टा चोर कोतवाल धान से कहता मैं? पहली ते तोर ला बता। तोला कोन बताय हे? कोनो बताय? कोन बताय हे तेला बता। ते पहली बता, काकर हाथ ला धर के किंजारत रहे बाजार में? मैं काकर हाथ ला धर के? अउ तो ओकर बर चूड़ी ले हस, साड़ी ले हस, मोर बर का ले हस, बता तो, ओतका दिन के आहा। तोर बर कहींच नहीं ले हंव। का चीज ले हस, बता तो। अरे, मुड़ में बेनी लगे हे, खोपत हे, कहाँ के? मइके के। ए फुल्ली हा? मइके के। छिनवा हा? मइके के। पहुंची हा? यहू हमर मइके के। चूड़ी हा? मइके के। अउ करधन हा? यहू मइके के। छाती हा? यहू मइके के। अउ लइका? यहू मइके। तभे मोला समझ नहीं आत हे एकर बात। महूं आज जानेंव। ते हा कइसे उत्ता धुर्रा पूछबे, त कइसे निकलही नहीं मुंह ले? उत्ता धुर्रा पूछही, बने बात ला पूछत हों। अउ तोला एकात कन कही लागथे, मार ओइरे बरोबर ओइरथस, ओइरे बरोबर ओइरथस। तहूं ढकेले ऊपर ढकेलथस। ए बात ल तोला बताइस कोन, तेला बता। टुरा ह बताइस हे। रे! हाँ? ए डहर आ, ए डहर आ। ए तोर दाई गोठियाथे ते का बात हे, तेला बता पहिली। का बात ला बोले मम्मी? ए बता, हाँ। काकर हाथ ला धर के किंजारत हे, बता तो। महिला के। अब मैं हा? अरे, बुआ हमर घर हे नहीं आ रहिस गा तीजा गा। त तीजा के लुगरा उगरा लुहूं, चल शॉपिंग कराहूं कहिके बाजार ले गे रहे। हाँ। हाँ, त खीर वाला बात ला ए टुरा ह बता रहिस तोला। त ओला मम्मी गलत समझ गे, मोर गलती हे। अइसन लेड़गा लइका काकरो घर मत होय गा, अभी तोरो झला मार चला दे रहिस। अब मोर डहर ला सुन ते। हाँ, सुना। ये लइका के दिमाग ह थोड़ा बहुत हाफ डाउन हावे। हाँ। लेड़गा जबानी सही करत रथे। एकर बर बिहाव करतेन ते सुधर जतिस का? अरे बाप रे, ओ my God! सही बात ला कहत हस, सही में कर देथन एकर शादी ला। हो सकथे आगे जाके सुधर जही, बने खाही कमाही। बहू आए के बाद गा। हाव, हाव। त ठीक हे, चल, मैं ह सीधा लइका लड़की खोजे ल जात हन हमन ह, ओकर सन जाबो। हाव, ले जाओ। कइसे रे? हैं? काय? तोर शादी करना हे का? शादी करना हे? त? मैं करे करतेंव, लेकिन तोर दाई का आदत ठीक नहीं हे। वाह। महूं ल तोर दाई का आदत ठीक नहीं लगे। ले। एक झन के उसरवा चलत हे, एकर पुरोनी हे। मोर दाई का आदत खराब हे? हैं, काय आदत खराब नहीं हे? एक दिन साइकिल ला निकालत रहे, दिमाग खराब, मैदान डाहन जाहूं खेले कहिके, रांध रे नान जा, तवैया जवैया काम हे। साइकिल अइसन ला घलो चलाए नहीं दिस हे। त वो लइका का आदत ला नहीं जानत हे। हाँ, मैं तो एकदम पंचर कर डारतेंव। हाँ, पंचर कर देते, तोर तो अइसे सांप बरोबर चलत हे, अटकई बरोबर। ले, ओ तो ठीक हे। एक दिन अइसने टीवी चालू करहूं कहिके रिमोट ला धरे भर रहेंव, रांध रे नान जा, अउ वही जो वही काम ही करत हे। बने की? अच्छा। हल्ले हस रिमोट ला पिचिर पिचिर चपकत हे। हाँ, तोर दाई तान सब बने, दिमाग खराब कर। अइसने एक दिन भरे गर्मी में पंखा चालू करके सुतहूं कहिके, हाँ? बटन कर गेच रहेंव, रांध रे नान जा, त वही जो वही। बने किहिस बहू ला। बने किहिस बहू, मैं चालू करथंव, बिगड़ जाती पंखा के। दिन भर घाम में बाटी खेलत हस अउ सांझ कुन पंखा चालू करके फुसुर फुसुर सुतत हस। हाँ, मैं चालू करता तो कटेना मन चारों दिशा में फेंका जाती। दिमाग हाँ, का? अइसने करबे त ओसने नइ बोलही जी। वइसने नइ बोलही, अउ वइसने मोर बिहाव कर देव, मोर बाई घर में आगे, हाँ। एकेच कने वो कि जाऊँ ता, रांध, रांध, वाह। जा, दवैया, जवैया। ए लइका से, अरे बेटा, वो ह बहुरूपी लक्ष्मी आही घर में। ओला कोन ह बोलही? तोर दाई को ठिकाना नहीं। वाह। ओला नहीं कहा रे, बहू ल नहीं कहा। नहीं कहा ना मम्मी? नहीं कहा। हाँ, घर के लक्ष्मी होथे ना मम्मी। हाँ। लक्ष्मी रही रे, बहुरूपी लक्ष्मी रही वो। हाँ, त हमू बिहाव करबो पिताजी। हाँ, बिहाव करना छे बेटा, हमन तो तोरे धन गोठियात हन गा। अउ तोर बिहाव काकर सन होय पिताजी? मोर बिहाव काकर सन होय, ये तो खड़े नानचुन हे। अच्छा, एकर सन होय ना? हाँ। अउ तोर सन बिहाव करे हो? तभे ते आहस का रे? अच्छा, बिहाव होथे तब आथे ना? त मम्मी, ए, पिताजी। काय रे? हमू बिहाव करबो। तब एक करहूँ कहत करवाहूँ रे। हैं? मैं तोर बिहाव करहूँ गा। अउ ते काकर सन बिहाव करे हस? मैं तोर दाई सन करे हूँ। त हमू करबो। ये। ते जवान बेटा ले से मारे पीटे मत करे कर। त देखत हस का ओकर चाल ला? एक झन हे। सब घर लइका फिर ऐसे अतिक पान लेड़गा कोन त नहीं होही। ले जा, इसने बाते बात में भुला जाबे ते, हाँ, लड़की देखे बर जा। अच्छा, हाँ, लड़की देखे ल जाना हे का वो? त? त ले बे, लड़की देखे ल जात हों, ते घर डहर निकल। हाँ, मैं जात हों, ले जल्दी जाओ, तैयार वैयार होके। ये लइका के मारे त मैं लस खा जाहूं, तइसे लागथे। एक झन हाड़ी कस सीथा हे, अउ एकर उदबिरिस पन ल देख ले। अरे यार लइका, लेड़गा, अरे लेड़गा, कते डहर भगा गे? नी मारबे त ते हाल हे, मार पारबे त कोन जानी कते डहर जही ते, ओला खोजत पुर जही तइसे लागथे। अरे लेड़गा रे, तुही मन तो बिगाड़े हो। काय कहत हो ते मन ह? रात दिन बाटी खेलत हो, भौंरा खेलत हो, साइकिल ऐसे गिद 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 चलावत। अरे लेड़गा रे, अरे आ न रे, टूरी खोजे ल जाबो, देरी घलो हो जाही। धान पान लुए के समय आगे, कते दिन धान ल लुए ल जाबो, त तोर बिहाव ल करबो। अरे लेड़गा। दिमाग खराब करथस, कपड़ा भी पहिना नहीं देस। काकर कपड़ा पहिन परे रे, अइसन वाला तोर के नहीं रहिसे। ए, पड़ोसी घर के ला। वाह। किराया में। तोर मम्मी ले होय बे, दसरहा मड़ई में। दसरहा मड़ई में ली। वइसन लेवइया होते तभी पहिन के घूमत रहे होते, नहीं पहिनते। अब बने दिखत हस बेटा, चल अब जाबो लड़की खोजे चल जाबो ना, का? ये तो अब लड़की खोजे के लिए खोए नहीं। हाँ, चल, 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 चल। चल, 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 निकल, चल, चल, चल। चल, चल। ये जाओ भैया। तबे सियान मन से आघू म रेंगथेंव का रे? हैं? ते अघवावत हस। अब ते बुढ़ा जात हस ना, त माड़ी दरद हो गे तो। ये घर में आगे न का रे, चकबिक चकबिक दिखत। चिल्ला, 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 जल्दी चिल्ला। सगा घर ते चला के बड़े बड़े लाइट जलत हे, हाथ रे। हाँ। अरे सगा पारा हव जे। ये सगा। तोर से नहीं जमत का? नहीं जमत हे, बड़ जन कपाट लगे हे रे, खोलही नहीं खोलही। चिल्ला। चिल्ला, चिल्ला। अरे सगा पारा कोई हावो का भाई? वाह। तेकर ले तो ए मंगइया मन के देखे में परेशान हो जाथों। एक कन भीतरी डहर आवथन फेर चिल्लाही, एक कन भीतरी डहर आवथन फेर चिल्लाही। हाँ, हमन तो मंगइया अन वो, हमन मंगइया अन। जय हो गौटनिन, जय हो तोर। जय हो महाराज, भगवान भला करे सियान। अउ वो या बच्चन